चौं पद के शास्त्री जी महाराज और संगीत प्रेमी श्री सन्नी जी और मेरे समक्ष बैठे हुए ब्रह्म विद्या के श्रोतागण, आपके हृदय में बैठे हुए परम पिता परमात्मा और अपने सदगुरु के चरणों में कोटि कोटि नमन करता। बोलो श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम। भगवान कृष्ण लाल की जय। में सारें कोला प्रथम पैह्ले जिन्हें अपने बच्चे दे जन्मदिन उप्पर सत्संग रखाए दा ऐ, में परम पिता परमात्मा अग्गें सारी संगत दी तरफ और अपनी तरफ दा प्रार्थना करना कि परमात्मा बच्चे दी बुद्धि गी अपने चरणें कन्नै लाया, ओह्दी बुद्धि सात्विक होऐ, धर्मात्मा होऐ, तेरे चरणें कन्नै लग्गा रवै। धर्म प्रेमी बंधुओ, अस जन्मदिन मनाने आं, वास्तव विच ओह्दा असेंगी पता नहीं। जन्मदिन मनाने आं, इस वास्तै नहीं मनांदे। जिस दिन बच्चा जन्म लैंदा ऐ, उस दिन सारें कोला लंबी आयु होंदी, फिर साल्लें दी साल कढदी जंदी ऐ कि अस खुशी मनाने आं। ओह्दा जन्मदिन, एह् नहीं ओह्दा जन्मदिन, साल्ला दी साल अस उसी ज्ञान दिन्ने आं ते ओह्दे माध्यम कन्नै बाकी आह्ले बी सुनदे। जेह्ड़ा रंग बचपन विच चढ़ी जंदा ऐ, ओह् उतरदा नहीं, ते सत्संग दी समझ भी उसी लगदी ऐ जेह्ड़ा सत्संग मन लाइयै सुने। ते भक्ति दी जवानी विच होंदी ऐ, बुढ़ापे विच दिक्खा दा में माता इस केह् हाल होंदा, भक्ति होंदी ऐ? कोई आखै बुड्ढे होए भक्ति करी लैगे, जवानी च अपने घरा दा कम्म करी लैने आं, बच्चे दा पालन पोषण करी लैने आं, जंदे जंदे भक्ति करी लैगे। परमात्मा इन्ना गै ञ्याणा तुं'दे लेई, ओह् नहीं समझदा। भक्ति भी जवानी विच होंदी, भक्ति जवानी विच परमात्मा दा रंग मनै गी चढ़ी जा। इ'यै मन परमात्मा कन्नै मलाई ओड़दा, इ'यै मन परमात्मा कोला दूर लेई जंदा। जेह्ड़ा रंग मनै च चढ़ी जा। मन इक सफेद कपड़े दी तरह ऐ, इसी जेह्ड़ा रंग चाढ़ो, ओह् चढ़ी जंदा ऐ। चढ़दा तां ऐ, जि'यां संत लोक आखदे न, मनै गी कि'यां काबू रक्खना, कि'यां समझाना, फिर उसी परमात्मा कन्नै कि'यां जोड़ी रक्खना। परमात्मा कन्नै तां जुड़दा ते सत्त पर चलदे हो तां। और जेह्ड़ा जन्मदिन दा सत्संग ऐ, एह् चलेआ कदूं दा? मार्कंडे ऋषि कोला। कोई ब्राह्मण हा ते ओह्दे संतान नहीं, दुखी होई गेआ, वृद्ध अवस्था होई। इक दिन मन बड़ा दुखी होया, जंगल विच चली गेआ ते जाइयै कुतै नदी च छाल मारियै प्राण देई ओड़ना, मेरा संतान। कोई पिछले जन्में दे कर्म चंगे हे, चंगे कर्म होन ते अच्छे संत कन्नै मेल होई जंदा, ओह् ज्ञान दिंदा। कोई संत दिक्खा दा हा कि एह् नदी दे कंढै खड़ोते दा मरने लेई सलाह करा दा ऐ, उन्नै दिक्खी लेआ संत ने, उन्नै आवाज मारी, "केह् गल्ल ऐ, की मरने वास्तै सोचा ना?" ओह् आखना, "मेरा संतान नहीं, मैं बड़ा दुखी।" ओह् संत समझांदा ऐ, "भलेआ लोका, जे कर्में च दुख लिखे दा होऐ ते संतान केह्ड़ी सुख दिंदी? जे कर्में विच दुख लिखे दा होऐ ते पुत्तर भी सुख नहीं देई सकदे।" जिस बेल्लै ओह् ब्राह्मण मरने लेई त्यार होया ते ओह् संत बोलेआ, आखन लगा, "मैं तुगी इक फल दिन्ना, पुत्तर तेरा घर होग, पर जेह्ड़ा तेरा घर पुत्तर होग ना, ओह्दी उम्र 12 साल होग।" कन्नै गै सनाई ओड़ेआ कि ओह्दी उम्र किन्नी? 12 साल होग। बड़ा खुश होया, चल 12 सालें वास्तै गै दे। जाइयै घर आह्ली गी सनाया भी फल ते मिली गेआ इक संत कोला, एह् तू खा, साढ़ा घर पुत्तर होना, ओह्दी उम्र 12 साल होग। हून जिस बंदे गी नेईं पता होऐ मेरी मौत कदूं होनी ऐ, भामें 100 साल लग्गी जा, जिसलै पता लग्गी जा, डेट नियुक्त होई जा, ते फिर इक-इक घड़ी गिनदा बंदा। जि'यां-जि'यां दिन लागै औंदे न, जन्मदिन मनाना, मां मरन पेई ही, रेही गे 10 साल, 200 साल, 11 साल रेही। जिस बेल्लै 3-4 म्हीने रेही गे ते दिन रात रुट्टी नहीं खड़ोऐ, ते ओह् अपने घरै आह्ले गी आखन लगी, "मेरा आखेआ जी मौत नहीं बच्चे दी लिखत होनी।" उसी नहीं सनाया, तेरी उम्र 12 साल। मां उसी आखन लगी, "मैं अपनी अक्खीं अक्खां नहीं इसी मरदा दिक्खी सकदी।" ते उन्नै आखेआ, "फिर कुत्थै रक्खना?" उन्नै आखेआ, "इसी जंगल च भेजने आं, संतें दर्शन करग, बाहर गै चली मरी जाओ।" मां ने आखेआ, "पुत्तर, तू इक संतें दा फल ही, साढ़े भागें च संतान नहीं। इक महात्मा ने फल दित्ता, तू साढ़े घर पैदा होया हा, ते साढ़ी मर्जी है कि तू संतें दे दर्शन करे, जंगल च जाए ते महात्मा दा सत्संग सुने, उंदी सेवा करे।" ये नहीं सनाया तेरी उम्र 12 साल है। जागत आखन लगा, "मां, बड़ी अच्छी शिक्षा देआ दी।" कोई मां होंदी जेह्ड़ी पुत्तरै गी साधु बनांदी? कोई नहीं, पुत्तर साधु बनाने कोई मां नहीं राजी। बाकी आह्ले साधु दिक्खियै खुश होंदी ऐ, महात्मा आ, अपने आह्ले गी कोई बनाइयै राजी नहीं, नहीं बनांदी। अफसर उफसर बनियै चक्कै, संत बनियै की करना? संत बनियै कुल तारी ओड़दा। जे संत बनी जाना ते त्रै कुल तारी ओड़दा। पिछला सिरा प्योके आह्ला भी तारी ओड़दा, मां दा, ते अपने आह्ला भी तारी ओड़दा। जे संत चज्जा बनी जा, त्रै कुल तारी ओड़दा। और जिस वेले मां ने उसी विदा कीता ते पुत्तर घरा गया ते मां गश खाइयै डिग्गी पेई। उन्नै आखेआ, "हून मुड़ी एह्दा मिगी मूंह हैनी लब्भना। मेरा पुत्तर मेरे कोला दूर।" पुत्तर पिछड़ा मुड़ेआ, "मां, तू खुशी कन्नै मिगी संत दी सेवा वास्तै भेजा दी ऐ, ते फिर गश खाइयै की डिग्गी पेई ऐ? कोई बिच गल्ल लभदी?" मां ने दस्सी। उन्नै आखेआ, "पुत्तर, तेरी उम्र 12 साल ऐ, ते 12 साल पूरे होइयै 3 म्हीने घट्ट। मैं अपनी अक्खीं अग्गें तेरी मौत नहीं दिक्खी सकदी, मैं तां भेजेआ, हून तू नहीं मिलदा।" ओह् आखन लगा, "मां, मिगी मरने दा कोई गम नहीं।" ओह् इक ज्ञानी महात्मा दा, संत दा पुत्तर हा, फल हा, ज्ञान हा। उन्नै आखेआ, "मिगी 3 म्हीने दा ते पता लग्गी गेआ ना, मैं 3 म्हीने मरना, पैह्ला ते नहीं मरी सकदा। 3 म्हीने मैं दिन रात परमात्मा दी भक्ति करी लै, संतें दे दर्शन करी लै। कुसै गी पता नहीं, मैं इक घड़ी कड्ढनी ऐ, मेरी कदूं होनी मौत, लेकिन मेरे कोल गारंटी ऐ, मैं 3 म्हीने नहीं मरी सकदा। चली जाओ।" प्रणाम कीती, चली जाओ। जंगल बिच गया, इक संत कन्नै जाई मेल होया, आश्रम बिच गया, जाइयै ओह्दी सेवा करन लगा महात्मा दी। उन्नै आखेआ, "महात्मा, मैं 2-4 दिन इत्थै सेवा तेरी करी नै रौह्ना ऐ।" ओह् आखना, "कोई गल्ल नहीं, रहो।" महात्मा बड़ा करनी। जिस वेले 2 दिन रेही गे मरने, उसी लड़के गी कोई गम नहीं ते मेरी मौत होनी। महात्मा दे चरण दबा करदा, राती दबांदे दबांदे 4 बजी गे, ओह् छोड़ै नहीं। महात्मा बोलेआ, "बच्चू, कोई गल्ल ऐ? जा सौ जाइयै।" उन्नै आखेआ, "नहीं।" आखना, "केह् गल्ल ऐ?" आखना, "मेरी इक दिहाड़ी रेही गेई मरने, मेरी 12 साल उम्र ऐ।" महात्मा ने आखेआ, "तुगी कि'यां पता?" उन्नै आखेआ, "मेरे माता पिता दा संतान नहीं होंदी, इक महात्मा ने फल दित्ता हा ते मेरे पिता जी सनाई ओड़ेआ कि 12 साल दा लड़का रौह्ना, ते 12 साल दा। मेरी माता ने मिगी जंगल च भेजी ओड़ेआ, मैं जा संतें दी सेवा कर, भगवान दा सिमरन कर, मैं तेरी मौत नहीं अक्खीं वास्तै दिक्खी सकदी।" महात्मा करनी है। महात्मा ने आखेआ, "जे इक महात्मा ने फल दित्ता, तेरे माता पिता दे भाग्य संतान नहीं, बिना भाग्य दे उन्हें जबरदस्ती 12 साल वास्तै विधमाता कोला पुत्तर आंदा ऐ, ते मैं मरन नहीं दिंदा। दिक्खना यमराज कि'यां लेंदा।" उस महात्मा ने उसी महामृत्युंजय दा मंत्र शिव जी दा दित्ता। शिव जी काल दा देवता, ब्रह्मा सृष्टि पैदा करदा ऐ, विष्णु भगवान पालन पोषण करदा ऐ, ते शिव जी अकाल बस करदा, काल दा देवता भगवान शिव। उसने महामृत्युंजय दा मंत्र दित्ता और शिवलिंग कोल आखन लगा, "जाइयै इसी जप्फा मारियै एह् मंत्र पढ़दा रहो, यमराज तेरा लागा नहीं इस।" पर तां नहीं आई सकदा जे तेरा मन भगवान नाल लग्गा रहे। जे तेरा मन कुतै होर थाह्र होई गेआ, सुरती टुट्टी गेई, लिंक टुट्टी गेई, तार टुट्टी गेई सुआसै दी शिव जी कन्नू, ते यमराज ने लेई जाना। उन्नै शिव दा मंत्र ऐ जेह्ड़ा महामृत्युंजय दा पढ़न लगी पेआ, लिव लाई लेई, भगवान शिव गी मद्देनजर रक्खियै सिमरन करदा करदा। समां आई गेआ, यमराज दे दूत आई गे। जि'यां सामनै आए, ओह् पासा सुट्टदे ओह्दे प्राण खिच्चने लगी। अग्गू दा शिव जी भगवान दी शक्ति दी ऐसी लाइट पैदा होई, ओह् अंदर नहीं दाखल होई सके। नहीं दाखल होई सके ते उ'नें जाइयै यमराज गी सनाया, "अस ओह्दे प्राण नहीं आनी सके।" यमराज आपे आया। जिसलै यमराज आया ते ओह्दे प्राण खिच्चदा ऐ, एह्दी आयु पूरी होई गेदी ऐ, इसी लेना ऐ। ते शिव जी भगवान प्रगट होई गे। उ'नें आखेआ, "तुसें पता ऐ कि मेरा जाप करा दा ऐ, इक टक मेरा जाप करा दा, मैं काल दा देवता, तू इसी लेई नहीं सकदा। और अज्ज कोला लगियै मैं इसी वरदान दित्ता, एह्दा नाम मारकंडे ऋषि ऐ, और चार युग अमर रौह्ग, काल इसी छूह्ग नहीं।" चार युग अमर, अज्ज बी अजर अमर ऐ मारकंडे ऋषि। ओह्दे नाम पर एह् मनांदे न जन्मदिन, एह्दी पूजा होंदी, आशीर्वाद प्राप्त करदे संत दा, संतें गी ताप लांदे, सत्संग रखांदे। बोलो श्री राम जय राम जय जय राम। गल्ल फिरी करियै उत्थै गै औंदी ऐ, इसी मनै गी कंट्रोल च रक्खना। मेरा मन किस बक्खी जा दा ऐ, अच्छे मार्ग पर ऐ जां गलत मार्ग पर ऐ, इसी रोकियै लगाम पाइयै रक्खना। जे अच्छे मार्ग पर जा दा ऐ ते इसी अभ्यास होई गेआ अच्छे बक्खी जाने दी, अच्छियां गल्लां सुनने दी, परमात्मा कन्नै प्रीति करने दी, इ'यै मन परमात्मा कन्नै मलाई। अभ्यास कन्नै ते विराग कन्नै, अभ्यास ते विराग। पैह्ले खूह बनांदे हे मिस्त्री लोक ते माता पानी आंदियां, एह् माता ओह् जानदियां, खूहें दा पानी आंदे हे। ते मिस्त्री मन बनांदा हा ते घड़ा रक्खने दी थाह्र नेहा बनांदा। घड़ा अपना थाह्र आपे बनाई लैंदा, जित्थै रोज दा घड़ा बनना, उत्थै कुत्थी पेई जंदी, घड़ा खड़ोई जंदा। अस रोज दा अभ्यास करचै, अपनी सिमरन दा, भक्ति दा, भजन दा रोज दा अभ्यास करचै, इक टैम बनाई लैचै। जे आदत बनी जा 4 बजे उट्ठने दी, ते समझो तुस खट्टा पर सेई गै नहीं सकदे। 4 बजे तुसें ठुआली लैना मनै नै, तुसें आलक बी नहीं औना, तुं'दा अभ्यास बनी जाना ऐ। बल्ले बल्ले फिर मन बी परमात्मा कन्नै जुड़ी जाना। पैह्ला आदत ते बनै, उद्यम ते करो। जि'नेंगी आदत पेई ना 8 बजे उट्ठने दी, ओह् कदें नहीं उठदे, जिन्ना मर्जी जोर लाई लै। अंदरै ठुआल ते बेह्ड़ै सेई जंदे, बेह्ड़ै ठुआल ते अंदर सेई जंदे। ते जि'नेंगी 4 बजे उट्ठने दी आदत बनी दी ऐ, ओह् सेई गै नहीं सकदे। दौनें दा अभ्यास ऐ। अच्छे अभ्यास दा प्रबंध करो, परमात्मा कन्नै मन जोड़ो, अभ्यास बनाओ, परमात्मा दी भक्ति करो। इंसान दा जामा बार बार नहीं मिलदा। अच्छे कर्में दा अच्छा संकेत ऐ, सुख मिलदा, ते माड़े कर्म कीते ते दुख मिलदा। इस वास्तै अच्छे कर्म करने, परमात्मा दी भक्ति करनी। अगले जन्म विच बी जे कुसै दे धी पुत्तर बी बनगे, ते माता पिता अच्छे बनगे, अच्छे वंश विच जन्म होग। परमात्मा सकल सूरत शैल बनाग। कर्में विच विद्या लिख। फिर जे कन्या दा जामा मिलेआ ते जे घर आह्ला बी मिलग ते कर्नल जनरल मिलग। नेईं ते कर्म विच महाभारी शराबी पति मिलदा, सारे दिन राम राम करदे रौंह्दे। खरै बचारी कुत्थै खुज्जी दी ऐ, शामी बेल्लै पीयै आई जंदा, खरै गै अंग्रेजी बोलदा ऐ, सारी रात लड़ी लड़ियै लंघी जंदी, बच्चे बी भुक्खे छड्डे। सारी उमरी दा नरक बनी जंदा। पाप कीते ते बमारी बनी जंदी जेह्ड़ी सारी उम्र नहीं चुकदी। पुण्य कर्म कीते ते सारी उम्र तंदरुस्त रौंह्दा बंदा, जंदे जंदे ऐवें आखदे, "अटैक हो जा, चली जा, पता गै नहीं लगदा।" बेड़ा पार। जेह्ड़ा खट्टा पेई जाना ऐ, कदें 10 साल खट्टा पेई जा, ते कोई नहीं जे बात पुछदा। पाप कर्में दी निशानी ऐ, ऐसे पाप कीते दे दुख बमारियां बनदियां। इस वास्तै परमात्मा दी भक्ति ते सिमरन करना, अगले जन्म विच सुख मिलदा। मैं इ'नें लफ्जें कन्नै बाणी विश्राम ते प्रार्थना करना कि लंगर दी व्यवस्था भी है। स्वामी शरण पड़ूं मैं किसकी? कृष्ण हरि पूर्ण परमात्मा तुम अंतर्यामी, स्वामी तुम अंतर्यामी। पार ब्रह्म परमेश्वर, पार ब्रह्म परमेश्वर, तुम तुम करुणा के सागर, तुम पालन करता, स्वामी तुम रक्षा करता। मूरख बल भावी, मैं सेवक तुम स्वामी, कृपा करो करताल। ओम जय राधा कृष्ण हरि बोल। एक अगोचर सबके प्राणपति, स्वामी सबके प्राणपति। किस विध मिलूं मन जाने, केड़े वेले मिलूं बंसरी वाले। तुम तो मैं तुम अति। हरि ओम जय राधा कृष्ण हरि। बंधु दुख हरता ठाकुर तुम मेरे, स्वामी सेवक हम तेरे। अपने हस्त हरि ओम जय राधा कृष्ण। जो महिमा करके बख्शो चरण कमल भगती। हरि ओम जय राधा कृष्ण हरि। आरती जो कोई नर गावे, स्वामी जो तेरा यश गावे। कहत शिवानंद स्वामी, कहत हरिहर स्वामी, मन वांछित फल पावे। हरि ओम जय राधा कृष्ण हरे। बोल सांचे दरबार की जय। सच्चे गणेश की जय हो। सतगुरुदेव महाराज की जय हो। कुल देवता की जय हो। नगर बस्ती की जय हो। भक्त मंडली की जय हो। आज के आनंद की जय हो। भारत माता की, सच्चे सनातन धर्म की जय हो। नारा जय जय श्री राधे श्याम। नारा वीर बजरंगी। हर हर महादेव। सर्वे भवन्तु सुखिनः, सर्वे भद्राणि पश्यन्तु, मा कश्चित् दुःखभाग् भवेत्। ओह्दे बाद फिर सारे प्रसाद। फल रूपी फल कर पाए कीर्त कया, लड्डू तेरे दर बिना भोग लगा, ओ लड्डू तेरे दर बिना भोग लगा। ओ रखे आई है, रखे आई है, रखे आई तेरे के थाल बांसुरा।